भैया पहले और आज के जमाने में का अंतर है ये संगीत के माध्यम से आप लोगों के बीच में हम पेश करते हैं। सुना ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा। ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा। ओ जमाना चाहत बा, ओ जमाना चाहत बा। ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा। ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा। देखा पुरनियन के बारे में बताओ थी। पहले के पुरनिया मेहनत करके घरे के इज्जत पानी रख लेलन कैसे। तब का मर्दा मेहनत कई के घर में रखल पानी। तब का मर्दा मेहनत कई के घर में रखल पानी। अब का मर्दा भय आलसी व्यर्थ भइल बा जवानी। सुंदर बीबी टीवी घरही में पैखाना चाहत बा। ओ सुंदर बीबी टीवी घरही में पैखाना चाहत बा। ओ पैखाना चाहत बा, ओ पैखाना चाहत बा। ओ सुंदर बीबी टीवी घरही में पैखाना चाहत बा। ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा। भैया लइकन पुरनियन का हाल रहल है, लेकिन अब पतोहन का हाल बा सुना वो बतावत है। सास घरे का चूल्हा फूके बहू न हाथ बटावे। सास घरे का चूल्हा फूके बहू न हाथ बटावे। मौका मिलत सहेली से आपस में बतियावे। बुढ़िया मरे न जल्दी हमहू के मलिकाना चाहत बा। ओ बुढ़िया मरे न जल्दी हमहू के मलिकाना चाहत बा। ओ मलिकाना चाहत बा, ओ मलिकाना चाहत बा। ओ बुढ़िया मरे न जल्दी हमहू के मलिकाना चाहत बा। ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा। हे भैया इत पतोहन का हाल है, आजकल के लवंडन का हाल है सुना। आज का लड़का भय लफंगा हिप्पी बार कटाव में। आज का लड़का भय लफंगा हिप्पी बार कटावे। माई बाप के जियत देखा हो मोछ छिलावे। रोटी कपड़ा नहीं आते मगर मोबाइल चाहत बा। ओ रोटी कपड़ा नहीं आते मगर मोबाइल चाहत बा। ओ मोबाइल चाहत बा, ओ मोबाइल चाहत बा। ओ रोटी कपड़ा नहीं आते मगर मोबाइल चाहत बा। ओ दुनिया बदल गई बा सबके नया जमाना चाहत बा।
भैया अब बतावा चलत है कि लड़कियों केहू से कम ना है। इन्हों लोग का पहनावा के का हाल बा सुना बतावत है। आजकल लड़किन जींस पहिर के घूमेलिन मनमानी। आजकल लड़किन जींस पहिर के घूमेलिन मनमानी। कहे लगे अवधेश जिए के दिन इन सब की नादानी। टूपिस पहिर के घूमे देखाई है जमाना चाहत बा। ओ टूपिस पहिर के घूमे देखाई है जमाना चाहत बा। हो जमाना चाहत बा, हो जमाना चाहत बा। ओ टूपिस पहिर के घूमे देखाई है जमाना चाहत बा। ओ दुनिया बदल गईल बा, सबके नया जमाना चाहत बा।